सॼो कंट्रोल जहिड़ो कर हिननि जो अरबाब साहिब जो ठीकु ठाकु कंट्रोल हो, ग्रिप हुई माना। तो मूंखे चवंदा तव्हां वेहो दोस्तमानी तव्हां फ़ैसिलो करे त पोइ तव्हांखे शेयरिंग करायूं। आउं शेयरिंग कोन कंदुसि, आउं इलेक्शन कंदुसि, ऐं तव्हां मूंखे प्रेसिडेंट कयो आहे ऐं अॻे SDA जो सेक्रेटरी लॻे चुकियो कमेटी जो मेंबर आहे। हू आज़ादु माण्हू आयो आहे, पर पीपुल्स पार्टी आहे कान्हे, मुक़ाबिलो असांजे विच में, या हू खटे या हू खटे, आहियूं त NDPP आहे। तव्हां छॾियो, बहरहाल इहो फ़ैसिलो थियो उमरकोट सर्किट हाउस में। असांखे चयोसीं हाणे ॿियनि सभिनी जा फ़ैसिला थिया, असां चयूं कुनरी आहे वेटनाम पेंडिंग, वेटनाम आहे, कुनरी वेटनाम वेटनाम आहे, बाबा हिनखे छॾे ॾियो। ऐं चयो बाक़ाइदे जादम मरो मचारे रड़ कई, बाबा इहे वेटनाम खे छॾे ॾियो। बहरहाल असांखे न छॾे ॾिनो। हू ठहियो पंहिंजो कहिड़ो हले ख़ुशहाल पाकिस्तान इताद, मूं वारी अवामी इताद हिकिड़ो ठाहियो, पीपुल्स पार्टी हुई कान। हाणे SDA ख़तमु थी, SDA तो त इहे काफ़ लीग में वियासीं न, SDA जे ख़ात्मे जो ऐलान कयो आहे। SDO त हुन में गिड़ी वई न, सिंध डेमोक्रेटिक ऐं काफ़ लीग जो हिसो थी वई, उहा मर्ज थी वई। न पर हुनजो बाक़ाइदा न बाक़ाइदे क्रियाक्रम न थियो, क्रियाक्रम थियो ई कोन। अच्छा, उहो नालो मटायो, जूण मटाई, जूण मटाई मां। इन करे बाक़ी काफ़ लीग सां हाणे हिते कॉन्ट्राडिक्शन थियो। हाणे काफ़ लीग जो डिस्ट्रिक्ट जो प्रेसिडेंट ऐं हेॾा हुकूमती पार्टी पोइ मियां दोस्त मोहम्मद छा हुजे ज़िले उहो साईं ज़िले में हुनजो अॻे अॻे हुजे पीपुल्स पार्टी छॾे आयो, वालिद साहब छॾियो, वालिद साहब हुनजो मोहम्मद जाम मेमण उहो अॻ में तालका नाज़िम हो, नवाब यूसुफ टालपर जे वेझो हो। हा, हुननि हुनखे प्रमोट कयो। हा, त उहो अॻे तालका नाज़िम हो, उहो पीपुल्स पार्टी खां अलॻि थी काफ़ लीग जे माना टिकट सपोर्टेड बाय फंक्शनल जेके बि बहरहाल NDPP फोर्सिस वग़ैरह, आऊं अकेलो जेके सर मुजाहिद अकेलो अकेलो साम्हूं सत पैनल ठाहियोसीं। पीपुल्स पार्टी जो को बि माण्हू बीठो कोन्हे इलेक्शन में, अवामी इताद ठही वियो, अवामी इताद मिली ठाहियो, मूं वञी ठाहियो, ठीकु आहे। कोप सासर हिकिड़ो असांखे मिलियो, हुननि खे उकाब मिलियो। ख़ैर असां 3 यूनियनूं असां खटियूं, कुल घणी 11 9 7 यूनियन खां। अच्छा, नंढो ज़िलो तलको 7, 3 ॿिया ॿियनि हंधा बि खटियासीं, पर पंहिंजे तलके जी ॻाल्हि। हा हा, 3 यूनियन काउंसिलूं असां खटियूंसीं, हिकिड़ी मार्जिनल 7 वोटनि ते असांखां जाम वारा माना काफ़ लीग ग्रुप खटे वियो। हाणे माना मदर पार्टी सां ॻंढियूं माना, हाणे उहो खटे वियो। हिकिड़ो पैनल खटियो पीपुल्स पार्टी जो, जेका नवाब साहिब जी पंहिंजी बुस्टाउन जे ज़माने में यूनियन काउंसिल हुई, उन में बि असांजा 2 पैनल बीठल आहे। असां वारो जेको पैनल आहे उन हारायो 160 वोटनि तां, ऐं जेको दोस्त मोहम्मद ऐं जाम मेमण वारनि जो पैनल बीठल हो माना काफ़ लीग जे तरफ़ां, उन 80 वोटनि तां हारायो। उहो हिकिड़ी यूनियन काउंसिल पीपुल्स पार्टी कढी। हाणे आई इलेक्शन, पीपुल्स पार्टी कैंडिडेट कोन बीहारियो, आउं बीठसि तलके नाज़िम ते, हिकिड़े वोट तां मूंखां कटियो, तंहिं गवर्नमेंट सॼी जेका नवाब जी सपोर्टेड UC उन्हनि तव्हांखे सपोर्ट उन्हनि कई। अच्छा, उन्हनि कई असांखे, उन्हनि असांखे कई, पर भेण जेका मुंहिंजी मदर पार्टी उहा ख़िलाफ़ु थी पई न। हाणे चीफ मिनिस्टर ख़िलाफ़ु, उन टाइम ते 3 मुक़ाबिला थिया सिंध में, सख़्तु तरीन जेका मुक़ाबिला। हिकिड़ो नवाब शाह हो फरियाल जा, हदी फरियाल हुई, उन जो माना मुक़ाबिलो उहो टास ते थियो शायदि फ़ैसिलो, टास ते थियो। ॿियो मुक़ाबिलो कुर्बान अली शाह जो ऐं मीर हयात जो, डिगड़ी वारो तहलके जो। 4 असां वारो, हिकिड़े वोट तां मूंखां हिननि विन कयो। हो ॿई हाणे गुज़ारे विया आहिनि। कहिड़ा? मीर हयात गुज़ारे वियो, कुर्बान शाह ॿई गुज़ारे, बहरहाल चवण जो मतिलबु इहो सफ़र असांजो हितां हिन खां टुटो। हाणे हितां तव्हां हिकु उन तो हारायो, हिकिड़े वोट तां हारायो। हाणे तव्हां तालको बि छॾियो। हाणे तालको छॾियोसीं। ऐं अवामी इताद जो छा कयव? अवामी इताद खटियूं सीटूं, हा, ऐं हुन ते जेको लोकल बॉडीज़ जा मसइला मामला आहिनि, छा लोकल बॉडीज़ जो पावर केतिरो आहे तव्हांखे ख़बर आहे न। हाणे अवामी इताद केसि ताईं हलियो? अवामी इतिहाद त असांजो पंहिंजो ई सेल्फ क्रिएटेड हो न, उन जो माना मदर बि ऐं त फादर बि ऐं घर जी शइ घर में। हाणे उनखे का पॉलिटिकल पेट्रोनाइज़ेशन त हुई कान। हाणे पोइ क्यू छॾेव?
क्यू आर एन कढी छॾियो न अच्छा जहिड़े में क्यू आर एन मूंखे चवंदा तूं पार्टी बदिलाईंदो मुंहिंजो आउं पार्टी बदिलाईंदो मूंखे पार्टी वारा कढी छॾ कढी था छॾनि छाजे करे इख़्तिलाफ़ त रखूं हा पोइ कढी छॾींदा ठीकु थियो जेका स्टोरी अचे पई इहा पई अचे न हा ख़ैर उहो हाणे अलॻि थिया वेठासीं मथे ॻाल्हियूं मथां खां 2005 खां पोइ वरी आई इलेक्शन 7 में सत जी आई सॼी बिरादरी हिकिड़ो फ़ैसिलो कयो त यार पाण में छो था विड़ो भला हिन दफ़े तो छॾियो हिकिड़ो को फ़ैसिलो करियो भला बिरादरी एल्डर्स भाउ वॾो ॿिया सभु आया त भई हाणे यार तव्हां मीर अनवर ख़ान खे सपोर्ट कयो मीर मुनवर तॾहिं ॿाहिरि न मुनवर अची वियो अची वियो। मुनवर अची वियो भई पोइ जी थींदो आहे हिकिड़ो पॉलिटिकली त भई हाणे पाण में पोइ अॻिते गॾिजी हलंदासीं फलाणो मिड़े जी थींदो आहे कुझु चङ सच हूंदो कुझु ॾटा हूंदा कुझु बि हूंदो बहरहाल उहो जरबो थियो भाउ वॾे वेठे हुते आया मुनवर ख़ान वारा सभु थियो सभिनी राज जो ख़्यालु हो उन टाइम ते थोरो रुथलेस एक्ट थियो जेका अदर पार्टी हुई उन्हनि जे तरफ़ां विक्टिमाइज़ थिया माण्हू असांजा जाम छो हाणे मूं लाज़मी ॻाल्हि डिनाइल जो कयो त सॼो नज़लो माना असांजे माण्हुनि कयो एफ आई आरूं वठि वठा रेड माना तमामु घणो उन्हनि जो बि इहो साईं भला मतिलबु छॾियो हिन दफ़े जॾहिं बिरल उहो ठाह थियो अनवर ख़ान जे हक़ में चयोसीं विथड्रॉ मूं कोन कयो मुंहिंजो हो पर माना कॉन्टेस्ट कोन कयो मथां इतफ़ाक़ सां उहा टिकट कैंसिल थी तैमूर खे मिली वियो लाज़मी ॻाल्हि पोइ 2007 इलेक्शन में तैमूर जी मदद कईसीं पीपल्स पार्टी जी मदद कईसीं उन खां पोइ वरी उहो पाड़वारी रैली वरी कुल्हे ते बीबी बि क़तल थी वई बीबी क़तल जे करे पोस्टपोन थी इलेक्शन 8 में थी इलेक्शन पोइ वरी 8 में थी पर हाणे इहो बीबी जे क़तल खां अॻे ई फ़ैसिलो थी वियो हा, उहो ई कयो बीबी तव्हां वरी पाण फ़ैसिला करे वई हली त उन खां पोइ जेको आहे सो वरी रैली कुल्हे ते पंहिंजी मंज़िल पंहिंजी मुसाफ़िरी अञा अॻिते वरी ॻाल्हि हाणे मट करे वेही रहियासीं इतफ़ाक़ सां न मिज़ाज असांजो जुड़े ऐं न हुन सां हली सघूं बहरहाल उहो मथां अची वियो 2013 जी इलेक्शन हाणे तेसि ताईं तव्हां कंहिंमें बि न आहियो न कंहिंमें कयो न हिन जा थियासीं न हुन जा न इधर के न अच्छा। न विसाले सलम न बहरहाल हाणे वरी तने तना असां ज़िंदगी जो सफ़र इंजेक्शनूं अहिड़ियूं लॻियल हुयूं अहिड़ा डोज़ कमरे ॾिनो त तन आई असांखे मारे न पई न मारे अञा कुझु अञा ख़बर कंदी बहरहाल उहो मथां आई 2013 विढ़ूं था प्लेटफॉर्म पहुची छॾींदासीं विढ़ंदासीं माना अरबाब साहिब जो मैसेज आयो अरबाब साहिब खे बि हिननि आइसोलेट करे छॾियो फंक्शनल लीग वारनि पारवाणी साहिबु चयो भला हाणे पाण में गॾिजी कोई इताद करे भला पाण विढ़ो मूं चयो अरबाब साहिबु अॻियां गॾु हलियासीं पर इतफ़ाक़ सां मैनेज न थियूं शयूं या हुनखे सम्झ में न आयो या असां में को चकर हो बहरहाल हाणे वरी इहा शइ असांजी केमिस्ट्री वरी बि हलंदी कान पर पारवाणी साहिबु चयो तॾहिं अरबाब लुत्फुल्ला वारा इहे सभु गॾु हुआ बहरहाल मीटिंग थी हुते नए कोट में अरबाब साहिब जे फार्म ते सभिनी चयो त भई हाणे मजबूरियूं आहिनि ॿिन्ही जूं वोट कॉमन आहिनि छो त डेज़र्ट जो वोट वरी असांजे बहरात जे इलाइक़े में आहे उहे ई विढ़ंदव तव्हां अच्छा हाणे इन में सॼी हिकिड़ो वरी ॿियो चकर थियो एस यू बी थी रहे माना अच्छा इहो चैप्टर विच में रहिजी वियो इन में वांदा कोन वेठासीं हा इन में हिकिड़ो आउं वेठो हुउसि शामन शाह वेठो मुश्ताक वेठो हिकिड़ी नैरेटिव उन टाइम ते हलियो त कराची मंझि कुझु इन्फ्लक्स ऑफ पॉपुलेशन जो को इशूज़ डेवलप थियणा आहिनि माना ऐं ॿारड़ी मां या शहरनि मां ॿारड़ी में ईअं माइग्रेशन जो को आहे माना हिकिड़ो तस्वुर हो इन खे रोकजे की वेठासीं कचहरी ते हिकिड़ी ॻाल्हि निकिती त भई पॉलिटिकली माण्हू त घस कढंदो न डंडो खणी कोन विढ़ंदो असांजो इहो हो त भई हीअ जेका तफ़रीक़ आहे सिंध जी इहा अञा ताईं डिसीजन कोन थियो आहे त हू इज़ सिंधी हू इज़ नॉट सिंधी जेकॾहिं इन खे असां मार्जिनलाइज़ करे वञूं इन जी डिमार्केशन करे वञूं अॻियां त इहो जहिड़ो त ख़तमु थी वेंदो की कॾहिं बि कंहिं माण्हू खे इन आधार ते जहिड़े जो मौक़ो कोन मिलंदो शामन शाह हुजे आउं हुजां मुश्ताक हुजूं
भली कजे कुझु कंपल्शन आहे सभई चवनि था दोस्त भई को प्लेटफॉर्म ठाहियो पर सियासत त असांखे करणी कान हुई हीअ असां को प्लेटफॉर्म ठाहियो को डिसीजन वठी वञूं ख़ैर कुझु ॾींहंनि खां पोइ फ़ोन आयो मुश्ताक बि चयो भाउ वञा थो ऐं कराची हुयुसि साईं भाणोट में मीटिंग रखी अथऊं अचो हाणे उते वियासीं असां वञी ठाहियो हाणे छा कयूं हीउ प्रोजेक्ट आहे न हीअ त को माना पॉलिटिक्स त ई कान्हे हाणे इहो प्रोजेक्ट अहिड़ो को ठाहियो फोरम ठाहियो फोरम ठाहे सभिनी सां मिलो पोइ उन्हनि खां हिकिड़ो गॾियल डिसीजन वठो पोइ 11 हिकिड़ा नुकात ठाहियासीं मुमताज़ साहब सां मिलियासीं मेरन सां मिलियासीं मतिलबु मुमताज़ भुट्टो साहब भुट्टो साहब सां अच्छा एंटिटी हो बशीर साहब कुरैशी सां मिलियासीं अयाज़ सां मिलियासीं कादिर मंगसी साहब सां मिलियासीं सभिनी सां मिलियासीं भई हीउ पीपल्स पार्टी खां सवाइ सभु सवाइ मतिलबु ॿिया जेके प्रोग्रेसिव एलिमेंट आहे वरी मन इहे मुंहिंजी पीरज़ादे वारा ॿिया इहे सभु थोरा मतिलबु उन्हनि सां जुदा जुदा इंडिविजुअली थियो तॾहिं पलीअ साहब बि हो न पली जे हिसाब सां अयाज़ सां मिलियासीं पली जो साहब कोन हो छो कोन हो इहो कोन मिलियासीं पर पली न मिलिया या पली जे साहब ऑन न कयो मूंखे यादि कोन्हे बहरहाल इन ॻाल्हि ते हो त बाबा हिकिड़ो को वेही अहिड़ो चार्टर ऑफ डिमांड ठाहियूं जंहिं ते कॉन्ट्राडिक्शन न हुजे पोइ इहो बीठो त बाबा हाणे छो त असांखे त माना लाइन में लीगल शयूं कढणियूं आहिनि भई लीगल आहे नेहरू लियाकत पैक्ट भई फलाणे सन ताईं माइग्रेशन पूरी थी वई बसि इट इज़ द क्लास डॉक्यूमेंट क्लासिकल डॉक्यूमेंट आहे ऐं इट इज़ माना एक्सेप्टेबल डॉक्यूमेंट आहे कंहिं फोरम ते तव्हां ॻाल्हाए सघो पोइ त उहा करे उन खां पोइ जेका माइग्रेशन थी आहे त शहरनि में थी आहे ॿारहड़ी जो जहिड़ो ख़तरु असांखे ॿारहड़ी जो जहिड़ो टारणो त ॿारहड़ी में मतिलबु माण्हू इंडिस्क्रिमिनेट थिए या उन्हनि खे करायो वञे या का शैतानगिरी करे ऐं पोइ चवनि था सिंधी बि हमला कनि ॿियनि क़ौमियतुनि ते या उन्हनि ते बि हमला कनि या ॿियनि ज़बान लिसानी गिरोहनि ते क़ौम त हाणे इलाही सिंध में रहनि था त सिंधी थी विया आहिनि हू बि सिंधी सां ठाहींदा ॿारहड़ी में जेको माण्हू आहे ॿाहिरि बि सिंधी थो ॻाल्हाए हीअ थो ॻाल्हाए इरेस्पेक्टिव ऑफ हुनजो कहिड़े लिंगुअल ग्रुप सां तालुक़ु आहे इहा थी भाणोट में या मीटिंग थी इन ते सभु मुतफ़िक़ थिया इहा थी दिस वॉज अ सक्सेस ठीकु हाणे असां चयो त भाई प्रोजेक्ट त पूरो थियो प्रोजेक्ट पूरो थियो तंहिं वक़्तु सिंध बचायो कमेटी हुई त कादिर मंगसी वारनि इन्हनि चयो भई हाणे त प्रोजेक्ट जो तव्हां इनिशिएट कयो आहे त कम से कम तव्हां हाणे इन सां असां सां गॾु टॉप में हलो भाई हलो त वरी हिकिड़ो सुवालु थियो त फोरम ऐं पार्टियूं कीअं पाण में को इताद ठाहिनि हाणे इहो क्वेश्चन थियो डॉक्टर साहब वारनि बि इहो चयो आज़ाद वारनि बि चयो जलाल महमूद शाह वारनि बि चयो त भई हाणे जेका हीअ पाण हिन ते कंसाइज़ थिया आहियूं जेके बि पार्टियूं फ्रंट कोन अॻिते हलियो पर इन चार्टर ताईं माना मुतफ़िक़ आहे बशीर जो पंहिंजी लाइन ऑफ एक्शन हुई पर चार्टर ते मुतफ़िक़ आहे इहो डिक्लेरेशन असां कराए वियासीं त भई हीअ ॾिसे हीअ इन खां पोइ जेको आहे उहो ॿारियूं कंसीडर धारियूं उन खां अॻे जेको आहे सो इंडिजिनस आहे लोकल आहे हाणे इहो असांजो सॼो थियो हाणे इहो डिबेट थी त भई तव्हां गॾियल सफ़र में हलियासीं त भई हाणे इताद कीअं ठहे सिंध बचायो कमेटी में सभु गॾिजी हलाइनि त हाणे तव्हां हिनखे फोरम मां नालो चेंज करियो फोरम मां नालो चेंज करे कयोसीं मूवमेंट हाणे इहा मूवमेंट असांजी हली कुझु वक़्तु साईं जो ख़्यालु इहो असांजो ख़्यालु हो साईं पर हाणे हिन रेडो जो प्रोजेक्ट हो प्रोजेक्ट त पूरो थियो हीअ त सियासी पार्टियुनि खे कमु करिणो आहे लिहाज़ा सिंपली या त पाण बैकआउट थियूं या पाण कंहिंजो पार्ट थी वियो अलॻि वारी दगड़ी जॻह मुनासिबु कान्हे कुझु दोस्तनि जो ख़्यालु हो त भई पाण पंहिंजो प्रोजेक्ट पूरो थियो हाणे अॻिते न हलाइण जी का ज़रूरत कान्हे हाणे सियासी धुरियूं आहिनि उनजी ऑर्गेनाइज़ेशन आहिनि सभु आहिनि कादिर मंगसी साहब आहे आज़ाद लतीफ़ आहे ऐं सिंध बचायो में जेके बि धुरियूं हुयूं इहे सभु आहिनि डिबेट हली जलाल महमूद शाह वारनि जो ख़्यालु हो त असां सां अचो बहरहाल पोइ डिबेट थी ठहियो बहरहाल हिकिड़ो डिस्कस जो हलियो त कुझु वक़्तु हिकिड़नि जो ख़्यालु हो त हलिजे हिकिड़नि जो ख़्यालु हो त न हलिजे बहरहाल ईअं थी असीं बिकम द पार्ट ऑफ SUP पोइ हुननि इहो SUP कंहिं प्रपोज़ कई
SUP प्रोपोज़ हुननि जी ऑफर हुई SUP न जलाल महमूद शाह कई आहे छा सभिनी जो इहो ख़्यालु हो उन वक़्तु त भई हिन वक़्तु पार्लियामानी पॉलिटिक्स ई असांजो हिकिड़ो सही कस आहे ऐं उन ते सीरियसली पार्लियामानी पॉलिटिक्स में जलाल महमूद शाह वारा SUP वारा कमु कनि था लिहाज़ा हिननि सां गॾु हलिजे असां उन में शाह महमूद शाह त अवली हो न न न न भई इहे स्पोकर थिए त उहो जेका हुन सां डायलॉग थियो न हुनमें त माना शाह महमूद शाह ऐं इदरीसो यूनिस महरो इहे सभु असीं SUP में वियो हा पहिरीं डायलॉग हलियो असांजो कहिड़े साल में वियो हा त इहो साल आउं सम्झां थो त सेव सिंध मूवमेंट इहा ठही आहे 2011 या 10 पोइ सिंध बचाव कमेटी जो हिकिड़ो एज ए पार्ट थी हलियो अॻे वक़्तु केसि मथां इलेक्शन 13 वारी हाणे 13 वारी इलेक्शन आई त 10 पार्टियूं इताद चयो हाणे ज़ैन शाह आऊं शामन शाह टे माण्हू हर पार्टी मां त असां वियासीं त बाबा हाणे हिन ते सीट एडजस्टमेंट जे हवाले सां ॻाल्हाइजे इन विच में असां SUP जो उन में शामन शाह जी कोशिशि हुई घणी पर ॿियनि दोस्तनि जो ख़्यालु हो त SUP ऐं नवाज़ लीग जो पाण में ठाह कराइजे इहो ठाह हुजे त असां जेको फेडरल पॉलिटिक्स खां आइसोलेशन में आहियूं इहो आइसोलेशन ख़तमु थी वञे बलूच बि ईअं कनि पिया मसइल खां जो डॉक्टर मालिक वारा हासिल बिज़नेस वारा हेॾां पंहिंजो अचकज़ई वारा इहे पिया महमूद वारा पर इहो असां हिन टाइम सिंध बचाव जे हिसाब सां हलियासीं पिए त इहो सभिनी जी राय हुई त नेशनलिस्टनि खे जेको आहे सो मेन स्ट्रीम पॉलिटिक्स में अचणु खपे इहो जेको टैग आहे ऐं उहो टैग सभिनी लाइ इहो क़ाबिल क़बूल आहे त भई अॻिले असां नवाज़ लीग सां आहियूं त इहो जेको क्वेश्चन आहे त बाबा ई सिंधी को अल्ट्रा नेशनलिज़म ख़तमु थी वेंदो ठीकु आहे ऐं उन ज़माने में थी सघे थो त नवाज़ लीग खे बि ज़रूरत हुई ऐं इन करे मियां साहिबु आयो बि सेर कादिर मंसी सां मिलियो वलीज साहिब सां मिलियो अयाज़ सां मिलियो ऐं जलाल महमूद शाह सां मिलियो पोइ जेका कमेटी ठही असांजी त उन में असीं 3 ॼणा हुआसीं प्लस असांजा आलम शाह वारा अहिड़े नमूने सां हमीद मेमण वारा ऐं ॿिया डॉक्टर कादिर मक्सी जे तरफ़ां इहे 3 असीं जमायत असांखे पहिरें ॾींहुं नवाज़ लीग त क्लियर करे छॾियो त भई 4 सीटूं तव्हां खां त सकरंड वारी आहे साईं जलाल महमूद शाह वारी आहे मटियारी वारी आहे शाह महमूद शाह जी आहे ऐं मुआरी आहे कुनरी वारी इहा तव्हांखे असीं कोन कंटेस्ट नथा कयूं असीं तव्हांखे सपोर्ट कंदा फ्री था रखूं इलेक्शन जी सॼी तयारी प्रोसेस जॾहिं वेझी आहे हाणे जॾहिं अनाउंसमेंट थियणी हुई त जेके असीं हुन बोर्ड जा मेंबर ख़बर पए त असां ॿिन्ही जे साम्हूं आज़ादु मेंबर असां लड़ो ई ॿार इहा वरी ॿुधायो तव्हां हाणे इलेक्शन में बीठा आहियो असां नवाज़ लीग तव्हांखे चयो त असां नथा ॿियूं फाइनल थी विया असांजी मीटिंगूं थी वियूं को क्वेश्चन कोन आयो हाणे जेका फाइनल डिक्लेरेशन करणी त इम्तियाज़ शेख फंक्शनल लीग खे रिप्रेज़ेंट पे कयो जॾहिं फाइनल वञी जेका कंक्लूड अनाउंस करिणो अनाउंस त लाज़िमगढ़ सेंट्रल हुई फंक्शनल लीग हा उन ज़माने में जनरल सेक्रेटरी हो इम्तियाज़ शेख साहब हा लाज़िमगढ़ उनखे हूंदो माना हुनजो मैंडेट बि हुन जेको ज़ाती को अनाज त कोन हूंदो न न पर ओवरऑल बहरहाल फ़ैसिलो इहो थियो त सभिनी जूं सीटूं बहाल इवन देन पंहिंजो अमीर थेबे जी बि सीट बहाल त ॿियनि जूं सीटूं बहाल अमीर थेबो केरु अमीर बख़्श थेबो ही अमीर बख़्श भुट्टो थेबो कोन्हे यार पंहिंजो ही मौला बख़्श वारो न न टंडे पंहिंजो उन वारो टंडे अलायर वारो हा रसूल बख़्श थेबे वारा रसूल बख़्श जो नंढो भाउ हा ठीकु थियो उनखे बि टिकट मिली वियो सभिनी खे मिलियो शाह महमूद शाह जी जॻह ते असां नज़ीर राव आज़ादु उम्मीदवार ऐं मुंहिंजी जॻह ते भई पार्टी जो हुजे त ठीकु आहे न भले कंहिं पार्टी जो हुजे ऐं मुंहिंजी जॻह ते दोस्तमंद मेमण आज़ादु वेटनाम थी वियो वरी वेटनाम हाणे मुंहिंजो ओॾी महिल थी ॻाल्हि राति जो टाइम हुजे मूंखे इहा ख़बर पई त साईं हीअ त अनाउंस थी वियो मूं साईं सां ॻाल्हायो मखदूम साहिब सां मखदूम साहिब ओॾी महिल कंहिं जलसे में हो शाह महमूद कुरैशी ॿिए ॾींहुं उहो हुननि जी अनाउंस करणी मखदूम साहिब खे अचिणो हो कुनरी स्टेज ते हाणे अनाउंस कयो जहिड़ो वधी वेंदो पोइ फ़ोन कयो बहरहाल ओॾी महिल जंहिं माण्हू रिसीव कजे हाणे फ़ोन हो साईं जॾहिं स्पीच पियो करे ॻाल्हायो साईं को 2:30 बजे ताईं ॻाल्हायो
मुंहिंजी तव्हां सुभाणे अचो पिया ही फ़ैसिलो आहे तो सराइकी में चइबो आहे मीर मेरे को ख़बर कोन्हे ये इथों सिंध जी जेका बि जमायत आहे उहा फ़ैसिला किता हुजे ठीकु आहे चवण जो मतिलबु ग़ुलाम रहीम जो टिकट ॿाहिरि उहो बि आइसोलेशन में राणो हमीर सिंह जो उहो बि ॿाहिरि ऐं साईं शाह मोहन साहिबु क्रीज़ खां माना रिंग ॿाहिरि त आउं रिंग खां ॿाहिरि हे अनाउंस थी वियो अनाउंस थी वियो हाणे त हाणे थी वियो हाणे असां ॿ शयूं या विड़ूं या न विड़ूं पर विड़बो ज़रूरु हा हा विड़बो ज़रूरु मुड़ुस त फॾो हाणे विड़ त ग़ुलाम रहीम पंहिंजे हिसाब सां विड़णो आहे विड़णो आहे पंहिंजे लेखे बीह रहियासीं हाणे माना अरबाब साहिबु पहल कई पाराणी साहिब खे जंहिं में वठी अचो त गॾिजी को ठाहियूं मुंहिंजो मूंसां जेका अॻे तादी थी आहे वरी तादी थींदी बहरहाल वियासीं गली गुफ़्तशुनी थी मजबूरी हुयूं ॿिन्ही जो त वोट बैंक असांजो गॾु हो माना बहरहाल असां हिकिड़ी पोइ पार्टी अरबाब सां रजिस्टर कराई ऐं एमरजेंसी बेसिस ते मुस्लिम लीग नालो त ख़बर पार्टी निशान मिलियो असांखे जहिड़ो करिणो आहे मुस्लिम लीग बाल भाऊ जहिड़ो न हुई पाकिस्तान मुस्लिम लीग नालो हुनजो थोरो जेको एडेड नालो जेको मुस्लिम लीग बि जाम हा ज़ेड मां जेके बचा हुजनि बाक़ी अखर बहरहाल को उहो निशान असांखे पार्टी मिलियो हाणे इलेक्शन करे वियासीं हेॾा राणे साहिबु पंहिंजे लेखे आज़ादु कई इलेक्शन अरबाब साहिबु पंहिंजे लेखे कई मूं पंहिंजे लेखे कई बहरहाल नतीजो त उहो ई ॿियो तड़ तकड़ वारो जेको भत हूंदो हुन में जेको थींदो उहो थियो हाणे वरी मटके वेठा आहियूं हाणे वरी मटके वेठा आहियूं हाणे छा में आयो हा मटके वेठा आहियूं वरी उहो वरी जंग जंगण वरी इहो ई बसि माण्हू पब्लिक खे फेस करिणो आहे ई करिणो आहे 13 बि गुज़री वियो 13 गुज़री वियो पोइ छा थियो हाणे 13 जो गुज़रियो त अरबाब साहिबु वारा साईं शाह मोहम्मद साहिबु शामिलु थी वियो नवाज़ लीग में अरबाब साहिबु नवाज़ लीग में शामिलु थियो अरबाब साहिब में वरी हिकिड़ी आहे काउंसलिंग कंदो आहे माना इहा हुन में हिकिड़ी ख़ूबी चइजे ऐं हू चवंदो पिए त भई भले ॿियो न हुजे त भित सां मशवरो कजे मैसेज आयो त मिलूं आयुसि हिते कराची मिलियासीं मूंखे चई छा करियूं तव्हां मूंखां सीनियर आहियो ऐं तव्हांखे तजुर्बो वधीक चीफ मिनिस्टर बि रहिया आहियो लोकल गवर्नमेंट तव्हांजी सॼी हिकिड़ी प्रोसेस हिन में फ़ैसिलो तव्हांजो बहितरु हूंदो तव्हांखे ऑफर छा आहे माना जिन तॾहिं मशवरो ज़रूरी आहे उहो पुछो तव्हांखे ऑफर आहे किथे को विंडो आहे किथे छा आहे जे पीपल्स पार्टी चए थी त शमूलियत करियो हीअ शयूं ॾिए थी तव्हां बहितरु जेको तव्हां सम्झो जे सभिनी ते राज़ी आहिनि ज़हन आहे पर मुंहिंजो ज़हन कोन थो बीहे छा त उते असांजी पॉलिटिकल जेके लोकल इशूज़ आहिनि उहे असांखे हिन में एड्रेस नथा मतिलबु उहे उन्हनि में प्रॉब्लम अचे थो पोइ लिहाज़ा मजबूरी आहे त उते नथा शामिलु थी सघूं ॿियो ऑप्शन आहे PTI में आउं कोन थो वञणु चाहियां अञा इमेच्योरिटी आहे मतिलबु पंहिंजो ख़्यालु आहे इमेच्योरिटी आहे अञा पॉलिटिकल इमेच्योरिटी आहे उन टाइम जे हिसाब सां पोइ जो नवाज़ लीग जी ऑफर आहे उन ते तव्हां वरी ब्लाज़र पार्टी आहे ऑफर पाए ठीकु आहे तव्हां छा कंदो मुंहिंजे साईं शाह मोहम्मद साहिब खे जॉइन करे सघे तव्हां छा करे असीं बि जाड़ी बि जॻह बस खणूं था साॻी ईअं थी असीं नवाज़ लीग में वियासीं शिराज़ी बिराज़ी हाणे तव्हां उन में आहियो हाणे हुन में ठीकु आहे ऐं उन में तव्हां छा आहियो साईं हींअर आउं आहियां किसान विंग पाकिस्तान जो सेक्रेटरी जनरल हारी तहरीक जो हारी विंग तहरीक हा जो सेक्रेटरी पाण आहियो ज़मींदार पर रखियो अथऊं तव्हांखे हारी माज़ ते हा मुल्कगीर किसान बेसिकली जेको आहे न हू ज़मीनदार पाण आबादगार चऊं था हा हू किसान खे माना आबादगार कल्टिवेटर माना ठीकु आहे जेको उन पेशे सां माना वाबस्तु आहे ठीकु थियो हाणे तव्हां उन में आहियो
ठीकु आहे। हिते सफ़र पूरो थियो आहे। आख़िरी सवाल थो पुछां अॼोकी निशस्त जो, तव्हांखे कंहिं बि नज़रियाती मामले रोकियो कोन्हे इहो सभु कुझु करण खां? ॾिसो नज़रियाती ॿ टे शयूं आहिनि माना। हिकिड़ो त तव्हांखे जॾहिं चॉइस 1 2 3 में मिले थी, नो अदर वे, त पोइ तव्हांखे अमंग दैट तव्हांखे चूज़ करिणो पए। जेकॾहिं तव्हांखे अवेलेबल लाट रीज़न आहे, उनजो रीज़न आहे, कोई शौक़ु कोन्हे हरभरू विढ़ण जो। रीज़न इहो आहे त तव्हां ॿाहिरि जो असांजो जेको कल्चर आहे उहो ताबे कयो वियो आहे रियासत जे, जेको रियासत खे रिप्रेज़ेंट करे थो। ठीकु आहे। हाणे असांखे पंहिंजी इकनॉमी बचाइणी आहे, ज़िंदा रहणो आहे। जेसिताईं असां वटि असां माण्हुनि सां जुड़ियल न आहियूं त पोइ असां हिकिड़ा सेठ आहियूं, वॾेरा पोइ त तव्हांजी ॻाल्हि मां ॿुधी पोइ असां जीअं पाणी में वहंदड़ हिकिड़ो कख आहे, उहो जॾहिं खणी वञे पियो भई उहो नथो थिए। डॉक्टर साहिबु पोइ तव्हांजी ॻाल्हि ॿुधण खां पोइ मूंखे हींअर हिकिड़ो ख़्यालु आयो आहे त इन जो मतिलबु हीअ आहे त ॿाहिराड़ी में या सिंध जे शहरी इलाइक़नि में आम माण्हू पावर पॉलिटिक्स ॾांहुं वधीक थिए थो वेझो असांजे दानिश्वरनि ऐं इंटेलिजेंशिया खां। इहा ॻाल्हि सही आहे? सर मेन प्रॉब्लम आहे अक्सर सभु पॉलिटिकल प्रोसेस मां कॉन्शियसनेस जे दौर मां मटिया आहियूं। असां कंक्लूड ई न करे सघिया आहियूं सिंध जी पॉलिटिकल डायनेमिक्स खे, असां सम्झी ई कोन सघिया आहियूं। डॉक्टर साहिबु हिते बंदि था कयूं। नाज़रीन इन पॉलिटिकल डायनामिक्स ते वरी कंहिं ॿिए ॾींहं ते डॉक्टर साहिब खे पाण हथीको कंदासीं। डॉक्टर साहिबु तव्हांजी तमामु वॾी महिरबानी। अवां पंहिंजे पॉलिटिकल सफ़र जे बारे में, ज़ाती सफ़र जे बारे में, वालदेन जे बारे में, पंहिंजे तालीम जे बारे में, पंहिंजे उस्तादनि ऐं हम क्लासनि जे बारे में सैर हासिल हिकिड़ी गुफ़्तगू कई आहे। ऐं मां ॾींहं महिने में कोशिशि कंदुमि त तव्हां खां इन पॉलिटिकल जेको डायनामिक्स आहिनि इहे सम्झण जी बि कोशिशि कयां त जीअं लीडर टीवी जा ॾिसंदड़ बि सम्झनि त हिकिड़ो पासो हिकिड़ी राह हीअ बि आहे। नाज़रीन ही हुआ जनाब मीर अमानुल्लाह टालपुर साहब, सियासी कारकुन ऐं अॼुकल्ह नवाज़ लीग में, इन खां वल सिंध यूनाइटेड पार्टी में, उन खां वल अवामी इत्तेहाद में, उन खां वल सिंध डेमोक्रेटिक अलायंस में, उन खां वल अवामी तहरीक में, शहीद भुट्टो, अवामी तहरीक खां पोइ शहीद भुट्टो, अवामी तहरीक पोइ अवामी नेशनल पार्टी, पोइ शहीद भुट्टो। मुख़्तलिफ़ सतहुनि ते मुख़्तलिफ़ लाॻापन जे हवालनि सां हुन जी हिकिड़ी सुञाणप रुगो कुंडरी या उमरकोट या मीरपुर ख़ासि डिवीज़न में कान्हे, पर उहो सिंध जा जेके बि पॉलिटिकल माण्हू आहिनि उन्हनि में ॼातल सुञातल हिकिड़ो बाशऊर, हिकिड़ो बाइख़लाक़ ख़ुशख़ुल्क़ माण्हू आहे जंहिंजो कमु आहे त सिंधी माण्हुनि खे कंहिं अहिड़े रस्ते ते वठी हलिजे जंहिंमें महिनत बि हुजे ऐं जंहिंमें दुनिया जी जिदत बि हुजे। लीडर टीवी ॾिसण लाइ अव्हांजी महिरबानी। अव्हां पंहिंजे दोस्तनि खे, पंहिंजे साथियुनि खे हीअ ॻाल्हि ज़रूरु ॿुधाइजो त हिन खां वधीक सिंध तोड़े पाकिस्तान में को बि संजीदा चैनल कोन्हे को। इन करे लीडर टीवी ॾिसण जे लाइ अव्हां पंहिंजो पाण, पंहिंजा सभु दोस्त, उन्हनि सभिनी सां ही प्रोग्राम शेयर कयो। वॾी महिरबानी।